তওবা কবুল করে নেন। তওবার উপরে মজবুত হইয়া চলার মতো তৌফিক আমাদের দান করেন, আমিন। আলহামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন, والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين وعلى آله وأصحابه أجمعين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين رب ارحمهما كما ربياني صغيرا बता हमको तेरे राह की तरफ तेरे राह पर चला हमको खुदाया बेगुनाह न गुज़श्त बरमा साअत हुजूर दिल न करदम ताअत या इलाही मुझसे मुझको दूर कर ताकि देखो मुझ में तुझको एक नजर या इलाही तू मेरा माबूद है या इलाही तू मेरा माशूक है अल्लाहुम्मा इन्नका अफून करीम तुहिब्बुल अफ़्वा फ़अफ़ु अन्ना अल्लाहुम्मा इन्ना नस्अलुका रिज़ाका वल जन्नह ونعوذ بك من سخطك والنار